हम क्यों घर जवाई रखांगे, नू बताओ। भाभी रही, भाई रहा, माँ बाबू सब किमे है, किसे चीज की जरूरत कोनी। 2 साल हो गए म्हारे ब्याह ने, इसने तो मैं कदे एक दिन भी ना आण दी अपने घर ने। 2 महीना तै दुखी होई उरे पड़ी हूँ। थारे दोनों पे माँ बेटा वो दहेज का केस बनेगा। और इसा है, उरे समझौता कर लो तो बढ़िया है। नी कोर्ट में खींचा खांची होगी, समझ में कोनी आओगा किस बल उठ बैठेगा। अरे अक्षय, न्यू क्यूकर काम चलेगा? बुढ़िया जी दिन तै पड़ी हो, दिन तै कदे 500 का, कदे 1500 का रोज का खर्चा हो रहा है। तो फिर तुम क्यों चलाओ काम? काढ दो घर तै बाहर। अरे सोच तो मैं भी न्यू रही सूं, पर न्यू ना समझ में आती, काढां तो क्यूकर काढां। हाँ, सोचे काम कोनी चाले, जो मैंने कही है वो कर दे। या तो पूरी धर्मात्मा बन रही है, उस मोनिका ने कह, तेरे गेल मिलके इस बुढ़िया ने बाहर कर देगी। अच्छा, तो बुढ़ी ने घर तै बाहर काढण की प्लानिंग चल रही है। ऊपर अपनी के बात हुई थी माँ? ऊपर वाली बात ने छोड़, तू इब की सोचे? माँ। प्रिया, ये तो चुप रह। भाई। चुप रह। फालतू बोलने की जरूरत ना से, जो हम करण लाग रहे ठीक करें हैं। माँ, ठीक कोन्या कर रही, जब भी तो कह रही हूँ। तेरे डर के है, वो बता। डर तो किम्मे कोनी भाई। तो बस, जाण दे बाहर। भाई, तन्ने ना बेरा, वो टूट जाएगा। ते ना टूटे वो, जो एक बार धमकी देगी थाने की, वो देखिए, माँ ने भी छोड़ देगा। सही काम चल रहा है, पर थामने उल्टे काम करवाने मेरे इब तक चुप रह, जो हम करां वो करने दे, ठीक है? कर ले। अगर नहीं मेरा हो है, वो बता दिए। मेर कौन सी होगी इस बात में? का अस्पताल बना दिया ये बुढ़िया ने। माँ, इसकी नहीं सुननी, कर दे काम। ठीक से, थारे जचगी वा तो करोगी। करांगे ही, बस तेरी सुन ली, तेरी भी। और तेरी मानेंगे। मोनिका ए। मोनिका ए। हाँ, के कहवै है बुढ़ी? बेटी, एक घूंट चाह की बना के प्या दे। हे राम, तेरी चाह पाणी ना खाई मैं तो, कदे पाणी, कदे चाह, कदे रोटी, और काम सै के नी मन्ने घर में? हे बेटी, के बार लगा से, सिवासण से, बड़ी बना दी। मेरे बस की ना है तेरी बार बार मैं कदे चाह, कदे रोटी, ठीक से? ए, के बात होगी? मैं ना, चाह का टोपा की कहूँ थी। और है तेरे चाह पानी, चल, खड़ी हो ले, चल, मैं बार बता। और माँ? अरे, उठ। ए! बतेरे दिन हो गए, कोनी। देख, देख, क्यों कुछ ना हो रहा इस घर में। चल ये, चल, बतेरे दिन हो गए हमने सहन करते ने। कितने एक दिन उठता है इसने? मरे का नरक बना रखा से। रोज रोज का, रोज रोज का। माँ, के बात होगी माई? धक्का क्यों मारो? ठीक से, ले जा अपनी ने कित्ते। हमने क्या उठ रखी से? ले जा कित्ते मतलब? मारण आदमी माँ कर जाएगी। चाहे कित्ते जावे। हाँ तो ठीक से फिर, कित्ते जाओ तो हम अपने घर में चले जावांगे। बैग दे दो म्हारा। चल लांगे माँ, आज अपने घर में चल लांगे आपां। कदे सोची भी ना आपां मतलब? मैं जाऊंगा माँ गेल्या, माँ जागी तो मैं क्या करूँगा रे? माँ, तने कही है के इसतै, अक घर तै चला जा? मन्ने ही बुढ़िया तै कही से, पटेऊ तै ना कही जाण की। फिर तू या बात किस तरह कह है, अक हम घर तै जावां हां? इसमें कहण न रह के गया, मेरी माँ एकली जागी के? ना हालत कोनी दिखती मेरी माँ की। क्यों? चल सके एकली? यो लठ दे रख्या, इसका सहारा है, कित्ते भी पहुंच जाएगी। तू चिंता ना करे, भीतर नै हो ले। कित हो ले भीतर? मैं कोन जाऊं भीतर, जड़े मेरी माँ रहेगी उड़े रहूंगा। के करूंगा इस घर का? मैं न्यू कहूँ, आराम तै भीतर नै हो ले। बुढ़िया, हाथ हटा कंधे पर तै। मैं बताऊं हूँ, हद पार ना करे, ठीक है? मैं भूल जाऊंगा तू मेरी लुगाई है, पर हट जा, माँ का हाथ नहीं लगा देगी। तू तन्ने कित्ते ना जाणा, समझ में ना आती है बात। बुढ़ी, मैं न्यू कहूँ अपने बेटे का घर बस्या देखणा चाहवे ना, तो हाथ हटा के चली जाओ रहता है। मेरे पे के चाल्या जावे से। तू किसी बात करे, पागल होगी प्रिया? और मैं क्या करूँगा रे, जब मेरी माँ ना रहेगी तो? इब तक क्या करे था? मेरी माँ थी यार इब तक। अच्छा? हाँ। या मर जाएगी तो ऊपर जाएगा तू इसकी गेल्या? ऊपर कोन जाऊँ, लेकिन सेवा करूँगा जब तक जीवेगी। तो इब इसकी सेवा वाली उम्र ना हुई है, खुद का करके खा सका है, तो जाण दे इसने। दिखा, पाँ टूटा पड़ा। मैं न्यू कहूँ, हे बेटी, मन्ने तेरे दया जमा ए कोनी के, तू पत्थर की बनी से। खोल ले ये भीतर तै। किससे कोनी माँ दया इनका? इसके के? रुक जा, मैं दिखाऊंगी तेरे पे दया। बुढ़ी, तू तो मन्ने कोनी। क्यों मन्ने आराम तै तो चार पांच बार कह ली। इनको आगे पैर ना रखे। क्या करेगी? इतना में रुक जा। मैं क्या करेगी? बेटा, क्यों बखेड़ा खड़ा करे? तू रह जा उरे। इब्बे पुलिस धोरै फोन मिलाऊं हूँ, रुको। तो पुलिस क्या करेगी? फिर दोनों माँ बेटे जेल में बैठी हो ना, उड़े करिए अपनी माँ की सेवा। हेलो, बेटा। Police station. Police के धोरै फोन क्यों करा फिर तने? के साबित करना चाहो तू? हमने घर नहीं कोन जाण देगे? अच्छा, और तू के सोचै है? चल जाण दूंगी? पुलिस आ जा है, दहेज का केस लगाऊंगी। हे बेटी, हमने म्हारे टाबरां ने चले जाण दे। बुढ़िया, तन्ने कौन रोकै है? तू काल जांदी इब जा, तेरी तो बात ए ना हो रही। एकली के करेगी प्रिया, बेरा सब बातां का, ये तो जाणबूझ के। माँ, समझाओ नहीं। तू क्यों ना समझता? अपनी बीरबानी ने छोड़ के, अरे के बुढ़िया के न्यू नहीं बेरा कै दिन रह रहे सैं। माँ। क्यों के कोढ़ी घाल रहे सैं? ए माँ, क्यों तू बोल बोल के मुंह दुखावै है? डट जा ना, पुलिस आ जाए। क्यों? आराम तै समझाई थी, वा तो समझ में आती ना। तो इसे का इलाज तो पुलिस धोरै सै। हे बेटी, तेरा के बिगाड़या था हमने? तू हमने सुख चैन तै म्हारे घर ने जा लेण दे। तेरा आराम तै विदा कर तो रही बुड्ढी, पर तू एकली जा तो कोनी, गड्डे कोन तू एकली। मेरे तै गलती होगी माँ। चल बेटा। कित जाओगे? इब तो पुलिस आण आली है, उस गेल्यां कौन बतलावैगा फिर? माँ। लो, आगे हवलदार साहब। अब ये प्रिया कौन है? मैं हूँ हवलदार साहब। आज ये फोन किस लिए किया आपने? देखो ना हवलदार साहब, 2 महीना पहले तो ये गाड़ी खातर दुखी करे थे। मेरा बाबू मन्ने आड़ै ले आया, काढ दी इनने घर तै। अरे इब इसके माँ का पैर टूट गया, उरै आके फेर खड़े हो गए। न्यू कह थारे बारणे आके मरांगे, दहेज दो म्हारे ती। ये रोना धोना बंद कर, तसल्ली से बता, बात क्या है? आपने आपकी बात बता दी, अब इनकी पूछण दो। अब तुम बोलो, क्या बात है? हवलदार साहब, हम तो आड़ै घर जमाई बना के रख रखे हैं इनने, और दुखी कर मन्ने भी मेरी माँ ने। झूठा, घर जमाई? हवलदार साहब, हम क्यों घर जमाई रखांगे, न्यू बताओ। भाभी रही, भाई रहा, माँ बाबू, सब किमे है, किसे चीज की जरूरत कोनी। 2 साल हो गए म्हारे ब्याह ने, इसने तो मैं कदे एक दिन भी ना आण दी अपने घर ने। इब 2 महीना तै दुखी होई उरे पड़ी हूँ। थारे दोनों पे माँ बेटा पे दहेज का केस बनेगा। और इसा है, उरे समझौता कर लो तो बढ़िया है। नी कोर्ट में खींचा खांची होगी, समझ में कोनी आवैगा किस पै उठ बैठेगा। हवलदार साहब, एक बार 2 मिनट हमने बात करण दो आप। 2 मिनट भी नहीं, 5 मिनट दूँ और मन्ने बता दो, ठीक है? नहीं फिर हमने कार्रवाई करनी है, क्या करनी है, और म्हारा टेम बर्बाद ना करो तुम, ठीक है? 5 मिनट थारे खातर तो रहे, बोल लो, बतला लो। बताओ, दे बुड्ढी जवाब। हाँ बेटा। ये रोना धोना ना करो, 5 मिनट का टाइम है। मैं चली जाऊंगी बेटा, अर मैं अपना घर की आला सुक्का खा लूंगी। तू उरे ही रह बेटा, जेल में दोनों माँ बेटी और मेरे बुढ़ापे में आन। तो माँ, तू एकली किस तरह काम करेगी, देखिए। हे भगवान, या जेल में भी तो चाकी पीसेगी, उड़े भी तो काम करेगी। इससे बढ़िया घर ना आपकी एकली तो बना के खा लेगी, जेल में बेरा ना कितना लोगां की बनानी पड़ेंगी। कोई नहीं बेटा, मैं चली जाऊंगी। मैं घर ना तो छोड़ूंगा मेरी माँ ने। ना ना, माँ, इसी बात कर रहे हो? घर में जाए पीछे के बेरा। फेर ना आया करे, परिंदे के हवा लाग गई ना, उल्टा बावड़ के पिंजरे में ना आवे। चल जल्दी कर। प्रिया। अच्छा। बेटा। ये तू आड़े खड़ा खड़ा देखे कैसे, चल भीतर। इतना मरा वा, भीतर न हो ले। आ जाओ हवलदार साहब। हाँ भाई, क्या फैसला होया? हो गया जी समझौता हमारा। समझौता हो गया ना, लिख के देना पड़ेगा भी हमारा ये समझौता होया। हाँ जी, कोई बात कोन्या, भीतर बैठो आप, लिख भी देंगे कि हम चाय पानी। आ जाओ। चलो ठीक सै, चलो। हे भगवान, ना तो घर में कोई मर रहा, ना इसे कोई दुख की खबर आई किमे, क्यों रोण लाग रहा है तू बैठा बैठा? और जब तू भीतर आया था, के कही थी तेरे तै? अक कूण ना पकड़िए, घर का काम कर लिया आराम तै। कुलदीप, चाहवे के है वा बता दे तू मेरे तै। मैं तो खुद तै किमे ना चाह रहा, तेरे तै के चाहूंगा? खुद तै तो तू भी किमे ना चाहता, क्यों तेरे धोरै किमे सै ही कोन्या। पर मेरे तै तो तू जरूर किमे न किमे चाहवे है, वा मेरे तै खुल के बता ए दे। क्यों करे तू इसा प्यार? जब तेरा प्यार नहीं था, तू कोई नौकर रख ला, पर मेरी जिंदगी खराब क्यों करी? मेरी माँ मेरे तै दूर कर दी। अच्छा। मन्ने शर्म आवे, मन्ने तेरे तै प्यार करया, के गलती होगी सी? चल ठीक है, मैं बताऊँ तेरे तै सारी बात, फिर तू नू बताइए मेरी गलती के है। ठीक सै, जब घर में मेरे ब्याह की बात चाल्या करती ना, मेरे रिश्ते की बात चाल्या करती, तो किते ब्याह होए ना था। अर असल में तो मेरी माँ भी ना करना चाहवै थी, क्योंकि काम तो मेरे पै घर का बणै कोन्या, बाहर की तो पार पड़ती कोन्या, अर घर जवाई रहण नै कोई तैयार ना था। सारी चीज एक जगह आके रुक गई। फिर के करूँ? तू ए दिख्या मन्ने इसा कि हाँ, जो मेरी बात मानेगा, जो मेरे खातर किम्मे भी कर देगा। बस। मेरी जिंदगी खराब कर दी। मैं तेरे बारे में क्यों सोचूंगी? मैं अपने बारे में सोचूंगी कि तेरे बारे में, नू बता। मेरी जिंदगी। मेरी माँ के बारे में तो सोचा कम से कम। लो, तेरी माँ मेरे गोत में रलै है। अक तेरी माँ तै कई साल की दोस्ती है मेरी, जो तेरी माँ के बारे में सोचूंगी। देख, तू ये मनगढ़ंत कहाणी तो बणावै ना, ये फालतू की बात करै है, इनमें किम्मे आणा जाणी कोनी। इब जो होणा था, वो हो लिया। एक बात बताऊं, तू भी रोओगी एक दिन। सही कह। ठीक कही तन्ने या बात। कोई ना, मन्ने तेरी या बात भी मान ली। जब मैं रोऊंगी, जब की जब देखी जागी। मेरे तो आंसू पूंछणिए हैं। मेरी माँ, मेरा भाई, मेरी भाभी, मेरा बाबू, सब कोई। पर तेरे पै मन्ने बहुत तरस आवै जब तू नू रोवै, क्योंकि तेरा कोई आंसू पूंछणिया भी तो कोन्या। किसे नै तेरे पै तरस ना आता अर मेरा जी दुखी पावै है। तो तू ये ड्रामे ना करया कर अर चुपचाप घर का काम करया कर, समझ गया? समझ गया। घर का काम करूँ, 2 साल हो गए, और के करूँ मैं? तो और तू करे भी के गा इसतै फालतू? मन लागता कोनी, मेरा ब्याह भी हो रहा है। और के, तू सेहरा पहर के घूमेगा 24 घंटे, जब लागेगा तन्ने? इतना परेशान ना कर प्रिया, मैं मर जाऊं। देख, ऊपरला की मौत दिए बिना ना किसे नै मौत ना आवै। हाँ, ये कहण की बात हो है, मैं मर जाऊं, मैं नू कर जाऊं, पर जो लिख राखी है वा तो होएगी। कोई ना, तू मर जाएगा तो तेरा जिसा कोई और सही, कोई ना कोई तो तेरा भाई टकरावेगा। इसी बात तो है कोनी कि भगवान ने तू एक बना के भेजा है धरती पे। घणे। मेरे जैसा कोई कोनी मिलेगा। रोएगी तू भी एक दिन मेरे खातर। या बात तो तू सही कह है, तेरा जिसा कोई ना मिलेगा, कोई ना कोई तेरे तै बढ़िया ही मिलेंगे, जिननै बढ़िया उरै खाण पीण नै मिलेगा, बढ़िया अपना काम करेंगे, तेरे की ढाल भी आंसू कोनी टपकावेंगे। आई बात समझ में? और तू है ना, ये ड्रामे ना करया कर, बंद कर दे बस। ठीक, टाइम जवाब देगा। ठीक है मेरे साथ। अगर तू खून के आंसू नहीं रोए, मेरा नाम बदल दे। हाँ, क्या हो गया? देखो जी, मैं हो ली हूँ दुखी। क्या दुखी होगी तू? बताओ, बाहर भी मैं धंधा फूक आऊँ और घर में भी मन्नै आंदे इतना काम दिखे, मेरे बस की कोनी। बस सीधी साफ बात या सै। फिर तू क्यों करे है? तेरे तै कौन कहे काम करे? और के करूं, इब कपड़े लत्ता का उसका काम था, वा लिकाड़ दी, इब मन्ने करणा पड़े है यो। अरे तो वो रहा, उसने कह, करेगा काम। देखो, वो कपड़े लत्ते कोनी धोवे। आप अपनी माँ ने कहा करो, मेरा थोड़ा काम में हाथ बटा दे, मैं भी थकी आ रहा हूँ, कति टूट ले हैं मेरे भी। तेरा दिमाग खराब हो रहा है, माँ पे काम हो गए, तन्नै बेरा कोनी माँ बीमार रहे है, उस तै कह दिए सारे काम करेगा वो, कह के देख। तो एक बार आप टोक लियो, मेरा बार बार माथा मारना मेरे बस की बात कोनी। तू उसने कह के देख, जब तेरे तै नाट जाना, फिर मैं देख लूंगा। चल ठीक है, आपने कह दियो, भी काम करके देख लूंगी। हाँ, कह के देख ली। ठीक। वैसे ही ना ही रहे। भाभी, मोनिका। हाँ प्रिया। हाय, सीधी सीधी जाण लाग रही मैं, रुक्के मारूं, सुणता कोनी। हाँ बोल, ठीक है। मैं नू कहूँ थी, आसंग कोनी जम्मा भी। अर मेरा तो अचानक के हो गया, उठ्या भी कोनी जा रहा खाट पर तै। तो नू कर, एक कप चाय बना ल्या दे, थोड़ा सिर का चक्कर है मिट जाए। मन्नै सवेरे तै किम्मे कोनी खाया है, दो बिस्कुट खा लूँगी तो दवाई ले लूँगी। देख प्रिया, मैं इब्बे ड्यूटी पे तै आई हूँ। अर देख, मेरा अब तक किमे काम बस का कोनी, ठीक है? वा माँ रही, उसने कह ले, वा बना देगी। भाभी, माँ पै कोनी बणै, अर चाह की तो मेरा बस का भी नहीं है। ये मैंने ठेका ना ठा रख्या, आते बाहर का भी करूंगी और फिर तेरा भी आड़े आते करूंगी। तो मैं कौन सा तेरे पै हलवा बनवाऊँ, चाह की तो कही है। कोई ना, तो चाय की कही है ना, चाय माँ बना देगी। ठीक सै, मैं माँ तै कह दूँ, बना के दे देगी। हे भाभी, सुणिए कोन्या, बता, एक चाह की तो कहूँ थी। माँ नै 10 रुक्के मार लिए। बेरा ना जाणबूझ के ना आ रही, सुण ए ना रही मेरी आवाज। रिया, ले चा। भाभी नै तेरे तै कही थी के चाह की? ना, सुण ली थी मैंने। दवाई किधर है? और इधर ही है। अड़ै तो कोनी। चलो रूम में शायद। ले आऊँ। ये पेड़े में बेरा ना के हो गया, किमे लागै सै कीड़ा सा लाग रहा है। माँ। देखे, सारा ही सूख गया। हाँ ए। के बात? ये भी तन्नै धीरे से रुक्का मारते ही सुण गया तन्नै। अर जब मैं कितने जोर जोर तै रुक्के मारूँ थी, एक बार भी ना सुणी। कौन बारे? ठीक सै माँ। कुलदीप कित है? होगा आड़े कड़े। के बात होगी? सारे देखे ही मैं तो, कित्ते भी कोन्या। के काम पड़ गया? इतनी चिंता क्यों कर रही सै तू उसकी? क्योंकि माँ, वो मेरी चिंता करे है, ज्यांतै। अच्छा, कद तै? हम तो बावळे सैं, जो तेरी चिंता करके तन्नै तेरे खसम नै घर में ओट रहे हैं। अच्छा माँ, यो घर मेरा कोनी। अर एक बात और, चिंता तो वो मेरी शुरू आले दिन तै ही कर रहा है, बस मन्नै महसूस आज ए हुई है। हाँ, घर तो तेरा सै, पर तेरे कारण भुगत रहे होंगे मुन्ने भी। भुगत के रही है माँ, काम करण लाग रहे हैं वे तो। अच्छा, काम करण लाग रहे सै, ना करेगा तो कौन करेगा काम? माँ, तेरे बेटा बहू सबकी सच्चाई सामने आ जा तेरे, जै यो घर तै चला जा तो। रहण दे बस तू इन बातां तै। अच्छा, यो ना आया था जब के हमारे घर में काम ना हुआ थे? वो तो मन्नै बेरा था ना क्यूकर बणे तेरे क्यूकर नहीं। इब दिखा दूंगी, इब सबके तेवर बदल गए, पहलड़ा कोई ना रह रहा। हम तू भी ना रह रही पहलड़ी तो। मन्नै तो बदलना पड़या माँ, के करूँ? बस तो फेर, जब कमी अपने खून में हो जा तो दूसरे नै के कह सकां हाँ। सही कह माँ या बात। बात तो या भी साची सै, अक बेटी इतने ना ब्याही जाती, इतने अपनी हो सै, ब्याह पाछै अपनी ना रहती है। हाँ रे अक्षय। हाँ माँ। तन्नै एक बात का बेरा सै? क्या है? प्रिया नै भी की मेर आण लागी अपने बंदड़े की। मेर करे? उसकी? 2 दिन बीमार के होगी और उसने इसी सेवा पाणी कर दी। तू एक ही तारीफ करती ना थकती। तो माँ अपणा के लिए होगी? इब ती वो काम करया करता, उसके गेल करे काम। हाँ, यो काम बढ़िया सै। और के? उसने मेरे तै चाह की कही थी, मैं किमे काम लाग रही थी, मैंने न्यू कह दी कि थोड़ी देर में आई, मैं थोड़ा सा काम लाग रही हूँ, दे दूंगी मैं बना के। इतने में वो अपने आप चाय बना के लेकर आया है उसती। हाँ, तो दिखावा करेगा। हाँ। फिर के बात होगी, बना ले गया तै, वो के क्या छोटे होवे थे। रोज करे घर का काम, एक उस खातर चाय बना दी, न्यारा कर दिया। बस म्हारी प्रिया तो पिघल गई। पिघलेगी तो अपना नुकसान करेगी। ठीक सै, के दिक्कत होगी? अच्छा, वा भी काम कर लेगी, बढ़िया ही तो है, काम के काम सीखेगी। करे तक ये अपने आदमी के मेर में, अक ना इब यो काम ना करे, मैं ही कर लूँ क्या के। हाँ, फिर वो नहीं करेगा तो गेला ला के करवाना तो पड़ेगा काम। ठीक सै, अच्छा ही की सासू की कमी प्रिया पूरी कर लेगी। जब मैं काम करे तो नाटिए ना। ना, ना, मैं क्यां नै नाटूंगी। अरे माँ, तन्नै बेरा उसकी आदत है, के और न्यू करती हो। हाँ, अरे मैं न्यू कहूँ थी, तेरे बाबू का फोन फान आया सै के मैं? बाबू का तो इसा मन लगे ना वो फोन करे ना किमे और, मतलब मन्नै करया था खुद। ले भाई, आड़ै यो बनाने ला रही तीन चार कमरे पीछे कॉलेज में, ये बन जा फिर आऊँगा। फिर एक काम करे, तू चला जाता, 5-4 दिन वो आ जाए उरे नै। देखूंगा माँ, ठीक सै। जाऊंगा। पाछे ना तो उलाहने देगा, अक तमने घर में न्यू कर दिया, न्यू कर दिया, बताई भी कोन्या। इब उड़े बैठे नै के बतावां? बाबू नै खुद स्वाद आ रहे उड़े, खुद है ना आवे, कै बार कह ली मन्ने, खेती बाड़ी भी ना देखता। बढ़िया है, जी सा आ रहा है, अक के सारे काम तै पेंडा छूट रहा है। वाए तो, आराम तै बैठा रहना, मौज, एसी में पड़े रहना, करना के है? मैस में रोटी मिल जाए बनी बनाई, लत्ते धोने धोए धाए मिल जाए, और के चाहिए? वाए तो बात। और कोई ना माँ, जो इबे भी इसकी मेर लेना है, तो उसका इलाज कर देंगे। ठीक सै। मन्ने तो अच्छे अच्छे का इलाज कर दिया, या तो फिर बीमारी सै। कोई ना माँ, तू टेंशन ना ले, ठीक है? और खेत कान्या चले जाइए एक बार। जाऊंगा सांझ नै। कर ले बेटा तू भी काम। चल ठीक है, फिर मैं भी कर लूँ। मैं कोई ठीक है, ठीक है ना, जा पाऊँ तू। ठीक है माँ, जाया। तू क्या कर रहा था? ना, कुछ ना, बस इब आई थी। वो कित जा रहे थे आप थोड़ी देर पहले? मन्ने खेत में जा रहा था। अच्छा, क्या बात, माँ तै बता के ना गए? मन्ने बूझी थी माँ तै। सुत्ती थी माँ तो, डांगरां खातर बरसीम लेने का। नींद आ रही थी? रात में लेट सोया था, आँख लगी आज थोड़ी। ठीक है, सो जाओ। के था, काम था किमे? कपड़े प्रेस करके धर दिए मन्ने तेरे। ना, किमे काम ना था। तो? ठीक है, सो जाओ आप। तबीयत ठीक है तेरी? उतर गया बुखार? हाँ, बुखार तो उतर गया। कही थी अक्षय तै डॉक्टर कै ले चाल, टाइम लागेगा जब लेके जागा। चल, मैं ले चलूँगा फिर। एक बाइक पर चल पड़, गाड़ी में जाना जरूरी है? चलो। मन्ने कही थी ना, डॉक्टर कै जाण की जरूरत है। इतने दिन हो गए, पहले कोन्या बताता? दवाई तो डिग्गी में रह गई स्कूटी की में। कोई ना, वो निकाल लिए शाम नै, भीतर खड़ी करांगे। के बात? इसका काम छुटवा के इन्हें अपने गेल लेगी? हम किते घूमण ना गए, डॉक्टर कै गए थे। फिर घर का काम कौन करागा? क्यों? क्यों थम रहे घर में? हम करां काम? थमने ना करना ना काम, तो थम यो मतलब भी मत राखो कि काम कौन करेगा और कब करेगा।